राज्यपाल ह राजभवन म आयोजित युवा संगम कार्यक्रम म शामिल होइन। गोवा के विद्यार्थी मन जानिन छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला। एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम के अंतर्गत आज राजधानी रायपुर के राजभवन म आईआईटी गोवा के विद्यार्थी मन बर युवा संगम कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए कार्यक्रम ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के पहल पर शुरू करे गे हे। एखर जरिए एक राज्य के विद्यार्थी मन दूसर राज्य म जाके उहां के खान-पान, संस्कृति, पहनावा, परंपरा, तीज तिहार अउ लोक संस्कृति के बारे में जानकारी हासिल करथें। गोवा के विद्यार्थी मन ला संबोधित करत राज्यपाल ह किहिन कि विविधता में एकता भारत के सबसे बड़े ताकत हे। अलग-अलग संस्कृति, खान-पान, पहनावा होए के बाद भी देश के अलग-अलग राज्य मन एक सूत्र म बंधे हुए हें। यही भारत के सबले बड़े ताकत हे। राज्यपाल के कहना रहिस हे कि एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम के तहत युवा संगम कार्यक्रम म अलग-अलग राज्य के लोगन मन ला यही बहाना पूरा देश के संस्कृति जाने के मौका मिलत हे। ये कार्यक्रम म रायपुर के अलावा दूसर-दूसर राज्य के विद्यार्थी मन घलो शामिल होइन। कार्यक्रम म भिलाई आईआईटी के डायरेक्टर राजीव प्रकाश ह युवा संगम कार्यक्रम के उद्देश्य के बारे में जानकारी दीन। उनकर कहना रहिस हे कि एनआईटी, आईआईटी गोवा के समेत अलग-अलग महाविद्यालय के 45 विद्यार्थी मन ला इहां म बुलाए गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।